मुंह ना बंद कर लो बस, छो ना दो बिना बात का। अच्छा, गलती भी मेरी है के? बड़ा कपड़ा कुपड़ा लेके बैठा, धोरै तार दे, नू करके न तारा उसने। गाड़ी बिना चले कोन जा, पानी तै कोन चलती है, 95 रुपये लीटर पेट्रोल हो रहा है। अरे, के बोलने लग रहा है तू? हैं? शर्म आवे तने? ले, फेंक दे तेरा सांग। आ गया यो तो। ए भगवान। हाँ, कर दिया काम। सारा की किया था, कर दी। मुंह ना बंद कर लो बस, छो ना दो बिना बात का। अच्छा, गलती भी मेरी है के? बड़ा कपड़ा कुपड़ा लेके बैठा, धोरै तार दे, नू करके न तारा उसने। काम सीख ले नीत करके। अच्छा, हमने कोन्या काम करने का तरीका? ना, ना, ना। बकवास नहीं। अब फेंक के मारूंगी ना, आगा आगा की नास्ती काट देगा। इतनी एक्टिंग की जरूरत दिमाग खराब करने लाग रे। टूट गया ना। के के चीज ठा के लाऊं भीतर ते? के बाजी लिकड़ा है? लिकड़ा है। वो गैस ना गाल में फेंक दो ठा के। गैस ना गाल में फेंक दे ठा के। मैं नू कहूं। गाडे वाले गाल ना कर। मैं यार लगा दूंगी नक्शा का। ना, ना। एक बात बताऊं, सही बात जवानी है, बुढ़ापा बस अलग बात है। फू फू करके मर लिए इस चूल्हा में। फू फू करके मर लिए। भीतरला में किमे सै कोनी, हराम का खाया। गेरो ना फेर किमे भीतरला में। लगा फेयर एंड लवली, सूते रहो पंख्या में। मैं नू कहूं, चुप। ना, ना, और एक्टिंग नहीं, काम कर ले नीत करके। घटिया, बढ़िया है। यार रसोई रही। लागो आग नू है। हो गया आधी किलो घी खराब, रुपये 500 का ढुल गया। एक बार माँ आ जाए, फिर वो भी कर ले। आ जान दो माँ ने। जीभ तो चटवाओ। हाँ, बाबू की जीभ तो चटवाओ, उनने है शौक चूल्हा का। तेरी जीभ शर्म भी ना हो रहा, खुले आंगन में बिठा दी बहुआ ने। तो बढ़िया सा। ए शर्म। गैस पर रोटी बनाओ ना, गैस बनाओ। मैं नू कहूं, कम बोल लियो बस। तू कम बोल रही के? ये सीखे इल्जाम लगाना, कम बोलिए, खुद तो डटा नहीं जा रहा। हमने तो जोर आ रहा है काम करती ने, जद बोला हाँ, थम क्या बात के उछलो, नू बता दो ना। और थारे बाबू ने तो होक्का भरण ना आग चाहिए, फट आके भर ले जाए इसमें तै। रोटी पानी करो और बैठ के, जद बेरा पटेगा। बाबू बनाओगा, हैं? बाबू बनाओगा। वो छोटनी ने तो कह सर गया, अक म्हारे घर में चूल्हा ना था, मन तो ना बनानी आंदी। मैं रहगी मेंटल, मन्ने भी आंदी है, या बात कहनी थी। नाट जावा। ना, ना, ना। मत पड़ो। मैं बताऊं, घणी नहीं, घणी देर होगी। ये शर्म है। अधमर है, जब तो फार्म भर दिए, मुझे आता है सारा काम मम्मी जी। मैं चूल्हे पे बना दूंगी, ये कर दूंगी, वो कर दूंगी। मन्ने नू ना बेरा था, थारे घर के इतने गंदे इंसान हैं। एक बात बताऊं, बढ़िया रोटी बना, चूल्हा पे एक नंबर की सब्जी बना है, वो गैस पे बनाओ, भाव भी कोनी, मैं दो दे लेगी। ठीक है, किम्मे ना बने शरीर का, लकड़ियां फूकना लास्ट में। ठीक सै, काम ले ले दे तै, सही रहेगी, बीमार ना होगी, बूढ़े शक्ल की। ना, ना, थाम अर थारे बाबू तो दीवार में चिणे जाओगे, के किसे म्यूजियम में धरेंगे थामने, लाकड़ियां में जाने हम तो। होश का म्यूजियम में धर ले, मूछ दाढ़ी देख के ना थोड़ी स्पेशल आदमी हम। तपेत ले। अरे बताऊं? खड़े हो लो। उठ लो, ना, ना, मैं उठ लो। ना, ना, सुन ले। चलते बनो। जो तू भाज जाती नहीं पलटे ले ले, तो बाबू देख लिया ना, ये नाड़ काट के ना ऊपर लटका देना मैं। या गलती थारी माँ की रहगी, जान दी टकने झाड़े ना, तो कितना ना बोला थारा बाबू कूण में बैठा पावे री। म्हारी माँ ने सांस भी ना काढ़ा आज ताई। या तो गलती रहगी, अर या गलती बहुआं ने भुगतनी पड़ रही है। दो बार घिसड़ाऊंगा ना तन्नू। आइयो एक बार, आइयो दो रसी। ठीक हो जाएगी। आओ तो। आइयो रसी, आइयो रसी। फिर भाजेगी उठ के ना। तो शुरू तो यही चलत्तर देखे हैं घर में। अक बाप ने जुत्ती ठाई माँ के सिर में मारी, बाप वाली पैड़ी तो पिट्टो हो गए, पर मैं थारी माँ बरगी कोन्या, बता दी है या बात। बाप ने जुत्ती ठाई, माँ के सिर में मारी, एक बात समझ ले, तेरी सै बारी, ठीक है, वो जुत्ती मन्ने ठानी पड़ेगी। ठाइयो एक बार। मर जाएगी। तू भी भूल जाओगे क्या नंबर की जुत्ती पायां में आवे है। मैं दोनों टाइम की रोटी बढ़िया मिलना, खोना नहीं चाहता। और इनको रेत गेर दे इस पे, तेरा बाप आ गया ना, तेरी भी खाल तार कर, मेरी भी तार कर। नहीं, मैं क्यों गेर दूं, इसने खिंडाया गेरेगी। फिर क्या हो गया, बालक सा खिंड गया तो क्या हो गया? माँ इनके चक्कर में खिंडा, मैं घी ना तारू थी आराम तै। गैल ता आगे सिर में इसी जोर का थप्पड़ मारा, वो खिंड गया। के कहा? अच्छा थप्पड़ मारा? ये मारूंगा मारा तो झूठे इल्जाम लगावा है। बढ़िया है, ये तेरा बाप है ना, तेरी भी खाल तार कर गल्ला। बढ़िया है, मैं इनको हाथ भी ना ला, बढ़िया है। झूठा इंसान, बाबू झूठ भी बोल्या करता के? ना बिना मारे या क्यों कहो थी कि मेरे मारया? जब बचना होगा तो माटी गेर देंगे ना, मैं तो अपना बचा कुचा ठा के भीतर धर दूंगी। मैं तेरे पे गेर दूंगा माटी को। काम कर ले नीत करके। दोनों ही कोनी, कोई सा ना करो, माफ कर लूं बेटा, संगवा लूं मैं, जाओ। ले माँ, यो तो ले जाऊं। ए बेटी, ले मैं ले आ जाऊं। खामखा फेर तू फूक जाएगी, खामखा की। दीवार का सारा भी कोन घालण देता इस चूल्हे ने, दीवार भी काली हो जा, बीच आंगण में धर दिया यो। बाबू। 10 तो रुक्के मार लिए। क्या हो गया फिर? बिजली पड़ गई कोई? कि मैं ना गाड़ी की चाबी मांगू था, बिजली के पड़े थी। के काम है गाड़ी का ऐसा? के बात? गाड़ी बिना चले कोन जा, पानी तै कोन चलती है, 95 रुपये लीटर पेट्रोल हो रहा है। इस बात का मेरा बाबू, तेल तो महंगा हो रहा है। फिर? लेकिन मन्ने कोई उड़ै सर्कस में कोन लेके जांदा। ना मैं हवाबाजी में जांदा, परवीन आवे है, उन्नै देण जाऊं सूं। फिर परवीन के आड़े अफसर लाग रहे सै, हैं? आ जाएगा, टेम्पू घणे चल रहे हैं। सामान भी तो ले रहा ना, बैग बुग और घणे। ओहो, टेम्पू वाले सामान ने फेंक देंगे के? हैं? अगर धरवाऊं कोनी के उसका सामान? यार, ये बात क्यों कर रहा बाबू सारी हाण तू? गाड़ी कोनी मिले, कह दिए परवीन ने भी। हाँ, तो सुन गया? नाट जा फिर सीधा। हाँ। टेम्पू सै, उड़ै ये सै, वो सै, कहने की जरूरत कोनी भाई, कोनी चाबी, न्यू ले, बात खत्म। पैदल चला जा, थोड़ी बहुत घुमाई हो जाएगी, उसकी भी हो जाएगी। और वो बेरड़ू। ठीक सै। आ गया गाड़ी, मिनट मिनट में गाड़ी चाहिए, जंगल होण जा तो भी गाड़ी। इतनी देर होगी चालते ने। कोड पर फोन करा था कुलदीप धोरै। अरे पड़ जा तू भी, पड़ जा। कदे ठा के चाल्या ना इतना वजन। ठोक दे भाई मेरे में, देखी जाओगी। तावली से चालूं, आगे होगे वे करना है। कीचड़ न्यारा हो रहा है एकदम। हाँ। आज घर जांदे घट्टी लूंगा उसकी। जमा दुखी। क्यों नहीं आ जाऊं, इतना तो दुखी हो रहा हूँ मैं, काबू नहीं आ रही। ओहो हो। लो, मेरे ते दे दो बैग। घणा तावला नहीं संभाल लिया कि मैं। ले, पकड़ ले, सारे दे दूं? हाँ। यो तो रहने दे, यो ले। आहा। जब इतना वजन उठता ही कोना, तो कोई साधन मंगवा लो यार। के बात है? फोन करया था उतरण तै पहले, गड्ढे हो को सा उड़ै, डगले ही करना है। और जिन्याड़। आ जा। ओहो। बाबू राम राम। अरे राम राम तो ठीक है, ये बहू ताईं झोले क्या दे रखे तन्नै, हैं? छोड़ी ना, शर्म कोनी आंदी, हैं? ओट जी हो रे तेरा बा, ये मैं बैग क्यों फेंक दिए? कितना कीमती कीमती सामान है इनमें। इसमें हीरे जवाहरात ले आया है के? हैं? बैग में है सामान। तेरे ताईं किसने कही थी बैग ठाण की? चली जा भीतर। अरे, तन्नै शर्म नहीं आई? हैं? मन्नै ना शर्म आवे, शर्म तो तमनै आनी चाहिए। लोग देखेंगे, के कहेंगे? बहू बैग ठाई हांडै सै। एक तो कितने दिन में घर ना आया हूँ, फिर? खुशी होनी चाहिए बापू के। आरता करूँ तेरा? आरता करूँ। अब बैग तो लिए थे, कितना दुखी हो रहा था मैं। मर गया के? भेज देंदा। मर गया के? जी लिकड़ गया के? ना थोड़ी देर और ना मिलो ना, मरे जाऊंगा मैं तो। बड़ी हैरान कर जे, आड़ै छड़े हम फूके हुए हैं। हाँ, बस, या खुशी मनाई है तेरे बालक कद मरे। ए, डूब के मर जा, इतना बड़ा जी, खा खा के खुआ रखा है पहलवान। इतना महंगा मैं छोटा था, नहीं छोटा था के? मैं तो इतने महंगे गिफ्ट ले आया। बैग ठा ले, मर ले ना और मारूंगा मैं तेरे लात। फेंक के तन्नै ठाऊं मैं। इज्जत ना बोले, गाल का काम सै। अरे देखो तो उस कुलदीप ने कहा, उधर फोन करा था, कट नहीं सका था वो। हाँ, कुलदीप ने देखेगा, कुलदीप बड़ा लाट साहब लाग रहे सै। चल भी चलना। कुर्ता पजामा ले आया था, आजा। पकड़ी ने बैग। एक बात बता, आ नहीं सका था अड्डे पे? कोड पर फोन करा था तेरे धोरै? मैं शक्तिमान सूं, अड्डा पा नहीं सकता। गाड़ी चाबी ना दी बाबू ने। तो क्या खातर खड़ी कर रखी है? आग लगा दे तेल गेर के इनमें। तेल का तो रोला साला, तेल के रुपये कोनी, तेल कड़ ल्याऊं। तो 100 रुपये मेरे पे मंगा लेंदा, 100 में जल जाएगी वो सारी। अरे तो फोन पे का तेरे तो बल्ले मेरे तो चेंज होया, पासवर्ड भूल गया। हाँ, बस तेरे तो बड़ी बाजी लावा है, अरे 100 रुपये भी कोनी तेरे धोरै। के? कतिया नंगड़ होया हांडै है। मेरे पास 5 रुपये कोनी, लेके देख ले बाबू तू। ले, इसमें तेरा बापे का सामान है। फिर नू कौन दिया सामान? काम तो इसे करे है तन्ने, अब तन्ने जोड़ में धक्का दिया हूँ। शुक्र मान तेरे तै ल्या के यो सामान दे दिया। इतना थूक फेंकने की जरूरत ना, सोने बिस्कुट कौन ले रहे? कंपनी में तो बोर्नवीटा चोर के ले आया होगा। शुक्र मान तेरी खातर बोर्नवीटा ले आया, कालिया। भूरिया। हाँ, मैं तो हूँ है। एक के कंपनी के प्रोडक्ट्स हाँ, स्याणा ना बना। ये तो मने ठीक है, थोड़ा बहुत सा तू। अरे, के बोलण लाग रहा है तू? हैं? शर्म आवे तन्नै? ले, फेंक दे तेरा सांग। सुन गया? ले जा अपने ने। तो बाबू, बैग बाहर क्यों फेंक दिया? कांच की शीशी थी उसमें, फूट गई होंगी सारी। आया हूँ जब कहीं बैगा का लाग रहा फुटबॉल खेलने, और कोई काम कोनी के? तू मन्ने गुस्सा ना छोड़, करंट में फेंक दूंगा, फोड़ दूंगा तेरे डोबरे ने। और चला जा भीतर। आया हूँ जब का फोड़ने लाग रहा, और करे भी क्या है तने? अरे, शर्म कर, बाबू के सामने बोल रहा है। हाँ, यो तो घाट घाल रहा है ना। जा घर भीतर ने, एक और खागा। इन्हें कह दे चुपचाप रहो मेरे आगे। चप्पल मारी, गोली थोड़ी मार दी, नू क्या करा है? खड़ा भी रह सका है। ये खड़ा कोनी हुआ? मर गया। आ गया 25 किलो की। मत गलत वो खड़ा कर दिया तूने। ओड़े रहना था ना मैंने तो। चला दे ओड़े ते। इस घर में रहने के तेरे संस्कार भी कोनी। रहण दे बाबू, इब तो कित जागा ढोल सा पेट लेके ना, दो रोटी कालू के गेरा, इसके भी गेर देंगे। गेर का कौन जाओ था, अपना ही है, मेरा है। तो इसा लाल पीला क्यों रे बेटा? आंदे ही सा थपड़ा स्वागत हो तो और क्या होगा? के बात जी? तो माँ शर्म कोन रह रही की बात है? बड़े बड़े हो गए बालक। चुप हो जाना, कहता तू भी खा लेगी। बड़े बड़े हो गए। इब मैं जीऊं सूं, मरया ना हूँ। बकवास करे ज्यादा। इन्हें गाड़ी में लेण जाओ, तेल कोन लागता। तो सामान ले रहा तेरी बोड़िया ने बैग पकड़ लिए अर गालां में लाग गया मारने। फिर क्यों दिए तने उस ताईं? मेरी माँ ने के कहते, तेरे बैग पकड़े ना होंगे। तू चला जा, ना कहता और खागा मेरे पास। देखिए, बाबू कै जमा भी थोड़ी घणी शर्म कोन्या। ठीक कोन्या बाबू कै भी। यो न्यू क्यों तू तू करके बात करण लाग रहा है? बाबू तै भी तू तू कहण लाग रहा है। एक बात बताऊं बेबे, चुपचाप इसने उल्टा भेज दिए, भलाई इससे मरेगी ना, उठता बैठता नुए धोल खागा। यो कोन्या इस घर में रहण के लायक, इस घर के तौर तरीके तन्ने ना बेरा। कितने दिन तै तो आया बेबे, या चीज भी तो देखनी चाहिए बाबू ने। तो इसने भी न्यू बेरा होना चाहिए मेरे बाबू का स्वभाव किसा है, हमें ढल गए। कोई ना। यो बणा था शहरी बाबू, मन्ने तो हंसी भी आवे, सच्ची बताऊं। सही कहो है, पर मन्ने तो दुख हुआ इस चीज का। बेशरम, तू तो हंसती भी सुथरी ना लाग रही, तेरा धणी तो पिटण लाग रहा है और तू रे दंदा न काढ़े। ए। ये सारी करामात इसकी हो रही है। तो टाइम पे आ जाओ ना, तो क्यां ने वा बैग पकड़ो और क्यां ने बाबू मारे हो। टाइम पे मैं ट्रेन थोड़ी हूँ, टाइम पे आ जाओ। चाबी ना मिली, मैं क्यां तै जाऊँ? पैदल भी आ सका था। इन्हें समझा दे, किसे ने तू करके नहीं बोलेगा, कुत्ते कोनी हम। ओके पिताश्री, कोना बोलूं। अरे बड़े भाई जी, कृपया बैग पकड़ के अंदर लेके जाएंगे। इब के ले जाना है, तो दो डंग पचा ले जा। जा, चला जा तू, मैं दिखे एक्टिंग। हाँ। समझा दूंगी, सारी बार गुस्सा ना होया करो आप। समझा दे इसने, कद समझाओगी? 30 साल का हो गया, ब्याह दिया, दे दिया। 32 का। हाँ, 32 का। हाँ। कोई बात ना, सेहत खराब हो जाएगी आपकी। सेहत तो हो ही रही है खराब, हो जाएगी। दो बात उसने भी कह जाके, सेहत खराब करने वाले काम करे से। न्यू कौन बोल्या, तू तड़ाक तै बता। 4 रुपये शहर में कमाओ से, दो मैले कपड़े ले रहा है, इन बैगा में इस तरह का के हीरे ले रहा है। हाँ। कोई ना फिर बेटा, तू भी तो कह सका उसने। मैं के कहूँ, सुना जब ना, हाँ, न्यू कौन ला रहा है सबका। जाए भीतर ने, सरक ले। अरे तो ठीक क्या नहीं बसा, हो, हो, हो करे। बस किरा लेंगे खड़े है। पड़न दे बाड़ में। आजा बाबू। अकल का खोज नहीं। शिकंजी पे हूँ आज। देख्या तन्ने तेरे घरक्यां ने, कह्या करदा ने, तू फोन कोनी करे, देख लिया इब माहौल। इब बोले भी गा के कुछ? के बोलूं, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। आगे घर में चाल के रहा है। हम तो दही बता दी। न्यू देख्या करे, छोरा इतने दिन में घर ना आया है, राजी राजी बोल्या करे। पर ये है, अक आते शुरू हो गया। सुन। वो कांच की बोतल सारी फूट ली, तेरा मेकअप की किट ले आया था, वा फूट ली। छोड़ दे इस मेकअप किट ने तो, पहले मेरी बात सुन ले। तेरी भी कसर रह रही है के? तू और खा ली इस बेचे ने, बता, पर तेरी ये सुनूंगा। मैं क्यां तै खाऊं थी? खा तो तेरे घरक्यां ने राखी है मेरे ते ही, सारी हाण तंग राखे जावे। क्यों, तंग राखण ने के कर दिया तेरी गैल? अच्छा, तने बेरा कोनी, तेरे गेल इतना करे तो मेरे गेल के कर दे होंगे, तने बेरा कोनी लागे इस चीज का। मन्ने तेरा बैग ही पकड़या होगा, बाबू ने कितनी सुनाई थी, देख्या कोनी? हाँ तो फिर क्या हो गया इबे? क्या साबित करना चाहे है? मैं न्यू चाहूँ श्याणा, आज तो उरे रुक जा, और काल मन्ने भी शहर ले चाल, वापस चालांगे उरे तै। बावली हो रही है के? बावली क्यां तै हो रही हूँ, सही कहूँ हूँ। तने एक बात बताऊं, इब तो मैं कदी काटे ओड़ भी ना जाऊं, इब तो इन्हें सुधार के ही जाऊंगा। तू इसा सुधारेगा इन्हें, ये तेरा जीना हराम कर देंगे। जीना हराम तो हमारा हो ही गया आते ही के साथ। अरे जो बच रहा है, बाकी तू खाण लाग रही मेरे दिमाग ने। मैं तो किते दिमाग खाती ना। उस बैग ने ढूंढ ले, टटोल ले उसने, कोई सामान साबत रह रहा होता है। हो जाइए थोड़ी सी राजी। मन्ने बेरा है क्यां तै मुंह फुला रही है, अर किते कोन जाना। ठीक, इब तो सुधार के जाऊंगा, अगर किते जाऊंगा तो। ठीक है। हाँ। तन्ने माननी तो है कोनी, करनी तेरे आली। ब्लैक कॉफी बना ले जाके, जा, सिर भड़कण लग गया, मेरे बैग में पड़े हैं पाउच। ठीक सै, बना के ल्याऊं। कदे फिर वो बाबू फिर भड़क्या, फिर के करूंगी? अरे जा, बाबू तो फालतू तो तू पिटण हो रही मेरे धोरे। बाबू ने तो मेरे कसर छोड़ दी होगी। ठीक सै, जाऊं हूँ मैं तो। और एक से हो रही। खोए दिन में आया हूँ जो बंद करा है। हांडे जाएगा पापड़ांदा। आ मैं था, नुकड़ जाऊं था मैं, तने बेरा समझदार बना। भाई, हाँ। चीनी कोन, चीनी लिया। चीनी कोनी? मैं दुकान पर लियाऊं किलो ही फिर। दुकान पे कोन जाना, तेरा बाबू लड़ेगा फिर, कट्टे कट्टे ल्यावा है। सही कहे, अब देख लिया तो बिघन कर देगा। तेरी काकी कोनी वा, हाँ। बिमला, उसके तै लिया। वा भी एक चाय की साबत दे कोनी, मेरी नीत की। भाई, इतनी सी कोन दे, एक चाय की तो दे देगी बेटा। ले, 10 तो बात बताओगी माँ, फिर वो इतनी चीनी देगी। क्यों मेरी जात पिटवावा? जात तो पिटना बेटा, चाहे तेरी पिटवा ले, चाहे मेरी। जाऊं सूं माँ, मतना टेंशन ले। तेरे बाबू तो मन्ने बता कोन राखी, चीनी खत्म हो रही सै। गलती से बतानी चाहिए बाबू तै। आप लकोए जा सै। बैठक में तो कर दिया अगले ने ऑर्डर चा का। ले आऊं सूं तो। लिया जा। चढ़ा इतना। हाँ, ठीक सै। यो आया। अच्छा। काकी, काकी। क्या तो काकी काकी करा, के हो गया? मैं न्यू कहूँ, थोड़ी चीनी खत्म हो रही थी, माँ ने भेजा, थोड़ी चीनी दे देने चा की। चीनी देखो भाई, पड़ी होगी थोड़ी बहुत। एक कट्टा लिया के धर लियो ना बेटा। कट्टा ले यार, मेरा बाबू, रुके ना, मेरा बाबू सुन ले भी हो जाएगा। थोड़ी दे दे चा की। बाबू तो सुनानी के जरूरी बेटा, तम धर लिया करो गाड़ी में एक कट्टा। कट्टे तो हम घणे लियावां काकी, लेण तो ना दे। न्यू कह 10 रुपये महंगा लिया है, 20 रुपये महंगा लिया है, मेरा जानकार था दुकानदार, मैं ल्याऊंगा, उस पर 70 बात सुना देगा। ठीक है बेटा, जोड़ा का धन बेरा हमने। एक बात बताऊं? तेरा बाप का यो रवैया ठीक कोनी बेटा, ओडड़ बेटा का मारा यो, हैं? बाहर रहता अगला, हाँ यार, उसकी आंदे बेइज्जती कर दी। काकी, तन्ने बेरा सुभाव है, बदला थोड़ी है, नॉर्मल सी बात। इसा भी के सुभाव है बेटा? मार दिया रे बाप बेटे को, बड़ी बात ना होंदी। ठीक सै, मैं ले आऊं सूं, दिखा। ले आ दे मैं तन्ने। थोड़ी फालतू का लिए काकी। लाऊंगा मैं फेरी। ये चूल्हा और घाल रख्या बीच में। अरे देखिए, किसे का ठोकर लाग जा तो। इसने ठाऊं आज। सारे काम उल्टे करेंगे, कितने करवा लो चाहे इन पे। ठीक है, अब सारे काम उल्टे करेंगे। के कर रहा है, हैं? अरे, के बात चूल्हे ने पाड़न लाग रहा है? रोटी तेरे कुल्ले में सेकांगे। बाबू, कम तै कम बोलण का लखण तो ले ले, वो तो मेरे ते ही सिखावे है। तू मन्ने समझाओगा और पिटेगा के? अरे वो ईंट है ना, ठा के आड़े आड़े धर दे उल्टा। एक काम कर, पहला मन्ने पीटे ले सुथरी ढाल। एक बात बता, घर के बीच में चूल्हा कुण घाल्या कर, आंगन के बीच में? मन्ने घलवा साइड में घाल लेंदा। क्यों घालां साइड में, बीच में घाल लांगे, बोल तेरे के एतराज सै? बाबू, चूल्हा दीवार के साथ में घाल्या करे, आंगन के बीच में कुण घाल्या करे? मेरा सै सूर कहेगा कोनी, सारी दीवार काली हो जाएंगी। पेंट तेरा बाबू करवाओगा? तो पेंट तो मेरा बाबू करवाओगा। अरे नुकसान हो जाएगा ना। हाँ, काले हो जाएंगे सारी डोली। छाती पे धक्के ले जाएगा कई दिन ने, न्यू बता दे मन्ने एक बार। अच्छा, तू सिखाओगा मन्ने, हैं? एक बात बता मन्ने, ये बहू सुथरी लागे क्या आंगन के बीच में बैठ कर रोटी बनांदी? ओट का होया करे चूल्हा, गाल में आंदे जांदे देखेंगे तो क्या सोचेंगे? अक बहू आंगन के बीच में बैठ कर रोटी बनावे है। सोचण दे, सारी उम्र तेरी दादी ने आंगन में रोटी घाली है। और एक बात बता तूने, आज बहुत शर्म आओ है। उस दिन बहू ले रही थी बैग, जब तन्ने शर्म ना आई? तो बैग तो ले रही थी। अच्छा, फिर रोटी घालण में क्या एतराज है? अपने पीहर जावे तो भी अपने बैग तो ले आवे। ये तो खाएगा तू, नू कोनी मानना, मन्ने बेरा है, अपनी माँ के ढाल हो रहा है जमा। ये तेरे हाथ घणे पहने हो रहे हैं बाबू, कम चला लिया कर इन्ने। अच्छा, मेरे तो इसका होगा, ये दे बांगड़ मन्ने। बांगड़ ने छोड़ ले, मन्ने दे दे, मैं ठा दूंगा इन्ने तो, ना दुखी होवे, दे दे। ईंट धर दे आड़े लेके चुपचाप, बता दी तेरे ताई। कर ले के करेगा, दुखी कर दिया कती। ये लाकड़ी और दे ले, आंगन के बीच में तो ठाणा कोन दे, छोड़ दे। घर का डोला बना रखा है। सिर न फोड़ दूंगा मैं मार के यहाँ। हाँ, मेरे तो सिर न फोड़े देगा। आन दे तेरी माँ आज। मेरी माँ ना आने दे, राजी होगी। आंगन के बीच में चूल्हा उठ गया, अंधेरे में किसी का उठ टूटा पाओगा। और सबसे पहला तेरा ही टूटता दिखा है मन्ने, और सबसे पहला तेरा ही ठोकर लागेगी। क्यों, दिखता हाथ नहीं तने। तू चला जा आड़े तै। हाँ, कड़े भेजेगा मन्ने। चा बना दूं फिर कौन को चूल्हा कोई सी दीवार के सहारे भी ना दिखता। कदे पक्का बनवाना तो ना दे दिया बाबू ने, फिर नू तो ईंट ठाणिया को। माँ, क्या पर बनाऊं? हाँ। माँ। हाँ बेटा। जब चूल्हा उठवाओ थे उरा, तो वो गैस तो जुड़वा दे और कम से कम वे पाइप पुइप सब किमे न्यारा पाड़ के धर राख्या। कड़े गया चूल्हा? मन्ने कोन बेरा। मैं सोची आपने पक्का बनवाना दिया है। बावली हो रही है। हाय, तूने घर में तो चूल्हा किसने ठा दिया? मारेगा बेटी तेरा बाप। प्रीति, इसने तो ना ठा दिया बुआ। तेरे पे कोई काम करवाओ था चूल्हे पे बेबे? तेरे चूल्हा क्यों ठाया उरे तै? मन्ने ना ठाया चूल्हा। इसने भी ना ठाया। मैं तो आपको दे, तन्ने बताई सा। तो फिर तो पक्का बाबू ने उठवाया है, पक्का बनवाने दिया होगा। बावली हो रही सै के, अगर तेरे बाबू ने पक्का चूल्हा बनना दिया सै ना, जब तक वो नहीं आ लेगा, इतने यो ठाओ कोनी बेटी। चूल्हा गया कित, मेरे नू नहीं समझ में आ रही। बेटा, मैं तो कीर्तन में जा रही थी। मैं बताऊं चूल्हा की, चूल्हा कित गया? वो गेंडा सा कोनी के, इसका घर आला, और इसने कह के उठवाया हो? बाबू, मैं क्यों उठवाऊं थी? और किसने उठवाया है? तेरा काम तो बनाया कोनी, हैं? कामचोर सै तू। मन्ने चूल्हे पे काम करना आता ही कोन्या। सिखाया क्यों ना तेरे माँ बाप के? उड़े भेड़ चराया करती, हैं? काम कोनी आवे? जब तो उस ताईं कह के ढुआया था ना, अब काम कोनी करना पड़ेगा। ये पक्का चूल्हा बनवाने दे आया मैं, देखूंगा कौन ठाओगा। तो बाबू, मन्ने कुछ कोनी कहा उन तई। घणी स्याणी ना बने। बाबू, प्रवीण का कहने का मतलब सिर्फ यो था कि न्यू खुले आंगन में चूल्हा धरोड़ा ठीक कोन्या, भूंडी लागे। के बिजली पड़गी, क्यों कळ्या करो? छोटी बात पर चार ईंट सै, फेर धर ल्यो। ईब क्यां तै पंचायत जोड़ दी वा? कुछ ना बस बाबू, यो न्यू कह किसे कूण में घाल लो चूल्हा, तो इब भी आंगन में ना धरवाइयो, कूणे में धरवा दियो। एक काम करो, सारे मिलके मेरे सिर पर चूल्हा धर दो और आग ला दो उसमें। या बात भी सही कही बाबू तने, सारा ही कलेश मिट जाएगा। तेरी गैल ही बाहर चला जाया करेगा वो चूल्हा। चुप हो जा रिंग। चुप रह भाभी, सही कहूँ मैं। अरे ओ, चुप रह। बाबू देखो, इसकी एक बात तो मन्ने ठीक लागी, बोलना तो नहीं चाहिए, पर या बात यो सही कह है। न्यू आंगन में खुली रसोई कौन राख्या करे? किसे के घर में भी ना देखी हमने तो। कर ले बात भाई। भट्टी भी कोणा में लगावे हैं, वे भी आंगन में कोन धरे कढ़ाई। अरे कोई संसद की मीटिंग नहीं है, ना किसी ने सलाह मांगी, ठीक है? जो बाबू का है वो डिसीजन फाइनल है। अगर बाबू न्यू कहा कि छाती पे धर के चूल्हा लगाना है तो लगाना पड़ेगा, मजबूरी। मेरे मरे पाछे किते ला लियो सै। हाँ। सुन गई मेरी बात? और दांतां के पाड़े है तू बार बार में। यो मजाक में ले रहा बाबू। चप्पल लागेंगी। लागेंगी कदे? तेरी गैल बेहुदा हो रहा है, इसने ना बेरा आंगन के बीच में चूल्हा तो बाबू, एक काम करो। फिर गलत बोल रहा है। वे नलकी वे सिलेंडर पाड़ पाड़ धर राख्या, उनारा जुड़वा दो। उसा के करेगी? चाह कोन बनानी, सांझ ने रोटी कोन बनानी? चूल्हा फिर बना के हटा तो धर दे तो पिया उसमें बन जा। चूल्हा कोनी। ए, इतनी लाकड़ी आण ला रही खेत में, वो के करेंगे इनका? वो ईंट में जोहड़ में बगाया जो चूल्हे में ला रखी थी, कितना ले आवा है? कोई ना, ईंट तो आ जाएंगे और। तो आज तो बणा लेण दो इसने, के बिजली पड़ गई, एक दिन गैस जला लेंगे तो बालक है। अरे बाबू। माँ बाबू गैस बनाओ, रोटियां तो है। एक बात बताऊं? मैं इनकी पड़ोसियां को ल्याऊंगी। तेरी रोटी चूल्हे पवा लिया करे, मन्ने कोनी ना चूल्हे की अच्छी। यो ढोल हो गया 5 मन का, देख, तेरी शहर में रोटी खा खा के। यो एक कारण है। हाँ। तेरा क्या तो हो रहा है? मेरा तो किच्छा है, सही कोनी। उम्र हो रही है बाबू की तो। हाँ, इन्हें के बेरा, इन्हें गधा ने। गधा। देख, जमा फिट बॉस। हाँ। तो सारी बार घर में एक चूल्हा खातर क्यों कलेश करया करो? कोई बात नहीं, इस बात ने खत्म करो, चार ईंट लगाओ, चूल्हा नहीं लगा, आज बता दी है आंगन के बीच में। तो पटा भी गा। कलेश आंगन में खुली रसोई का। हाँ, बस। और ओट में लगा लेण दियो, फिर के बात होगी, ओट में धर लेंगे चूल्हा। हाँ, भीत काली हो सा, धुम्मा तो समझो बात मैं। न्यू कहूँ तुम वोट करवा लो गांव में, अगर जो कोई न्यू कहे आंगन के बीच में चूल्हा लगा। अरे सुन मेरी बात। ज्ञान है, ए ज्ञान। राम राम ताऊ। राम राम तो ठीक है, के बात सै? बाजरा का चून ल्याऊं थी थोड़ा सा। बेबे, थोड़ा बाजरा चून दे दे। के बात है? चून तो कोनी बेबे म्हारे। कदी भीख मंगे हो रहे हो के? हम है कि क्या चलती और के? हम क्या थोड़े भीख मंगे? रोड पे बैठ जाओ, मांगने लग जाओ, शांत ही घणा इकट्ठा हो जाएगा अनाज। वो काम तो तमने करना चाहिए। हमने क्यों करना चाहिए? कट्टे कट्टे ले आऊं चीनी के, बेहूदी आ गया रे। किसे कट्टे ले आता हूँ, वो डब्बे तो थारे कुलाबाती गाल में करे हैं। बकवास करने की जरूरत कोनी, आ गया रे पेट ना लांदी। हाँ। मांगण ने। ये औरां का खा खा के फूल रहा है आपका पेट भी। फालतू ना बोल जाइए। फालतू क्या तो कोन बोल। कौन गया तेरे मैं थोड़ी सी शर्म करूं जेठ की, ज्ञान समझा ले। कोई बात नहीं जी, करना। अपने घर से गया कौन है मांगण में? बतांदी क्या तो कोनी पे। गए थे जी एक दिन, आपने उस दिन बैठक में तो कही कोन थी, उस दिन आपने चीनी कोन थी। हाँ ज्ञान, झूठ भी क्यों बोला, शर्म आ थोड़ी घणी। रोज आओ मांगण, और एक तरह वो डाडल तो खड़े रहे सै, और तीसरे दिन तेरी बहू आई रहे मांगण। म्हारी कम तो कम बहू तो कोनी आवे मांगण। किसने कह दी तेरे ताई? किसने कह दी? क्यों थूक बुलावण ना हो रहता, ऊपर हट जा। फिर के बात होगी? पड़ोस में लिया भी जा करे, दिया भी जा करे। अरे कमी है किसी बात की? मेरा मुंह फूका करो, मैं ले दूंगा। या कोनी बोला, इसकी तो आंख मिच री सै, खुला है कोनी कुया भी। और तू क्या बोलेगा? तेरे बालक तने न्यू सोचा कद जोहड़ में धक्का दे आवां, दाग भी ना देना पड़े। बेशरम हो रहा। इन्हें चुपचाप कह दे चली जाएगी आड़े तै, ना कि मिलेगी जाएगी आड़े। फिर या भी सोच लियो, म्हारे भी ना बड़या करो। कौन आवा तारे देखूंगा मैं। और डोरी लगा रखी पाछे तो दिखाऊं इब भी। हे भगवान। कड़े कड़े तो रहूं तमने। लाइट उड़े तो आवे सै। लाइट म्हारा मीटर कोन लाग रहा? मीटर पाटे 3 दिन हो गए। मीटर के जनरेटर लाग रहा लागे सै। सारा दिन बैठक में बैठे ताश खेले जाओ। अरे मेरा मुंह ना लगा कर ताऊ। बालकां के सर पर चढ़ जाओ, आके न करना है। ताऊ मेरा मुंह ना लगा कर, सच्ची बताऊं मैं बात। ये बात है काकी, कुछ हो रही है? बुझ ले तेरे बाप ने, चून लेण आई थी, इतनी जात ले ली मेरी। अरे, तम इसका मांग मांग ले आओ, भिखारी हो के तम। ये मांग ले। ये कहण लाग रही रोज आओ म्हारे मांगण ने, बहू भी आओ थारी। अपना घर ने कोनी आंदे। आंदे क्या तो कोनी। भी क्यों झूठ बोलण लाग रहा है? के लिया है? फिर क्या दिक्कत आई? के लेना है काकी? बाजरे का चून लेना है, तन मैंने कल पीसा था। थोड़ी मोटे के भी घाला, हाँ बाबा, उसके क्यों मोटे कोनी? ठीक बोल भाई। फिर तो ये भी मोड्डे हैं काकी। ये तो म्हारे तै पहलां मोड्डे हैं। चुप हो जा। हाँ, फालतू मेरे बता चल रहे हैं। हाँ, चल रहे हैं। सारे काम में बेइज्जती करवा रहा है। कितने पड़ोसियां कानी खड़्या रहा। हाँ। पड़ोसियां कानी कोन्या। दिक्कत सै दिमाग अरे, इतना गुलाम होना भी ठीक कोन्या बाबू ने। पेट ने फोड़ दूं मैं, हाँ, सुधार ले इसने बाबू ने। बाबू, कई बार की खड़ी देखण लाग रहे हम भी। शर्म थमने आणी चाहिए। किस बात की? थम अपना आप ने बेरा ना समझो के हो, भगवान कोन्या थम। कम तै कम इसे तो बणो अक थारी औलाद थमने चाहवे, थारी औलाद ए ना चाहती थमने, पड़ोसियां की तो कित राखोगे? ये बाहर आले बोलण थे, घर आले बोलण लागे। बोलेंगे, कद तक चुप रहेंगे? करवा लिया होगा घूंघट भी। के डट जाऊं? और कद तक इतनी ना बर्दाश्त हो? म्हारे घर में भी थे बड्डे, पर उनने इतनी शाणपत ना करी कदे भी, समझ गए? सही करया भाभी तन्ने आज बाबू के स्यामी बोल के ने। और के करूँ तो, कितनी सुणूं र? जा एक बार। चुप हो जा बेटी। रहण दे माँ, तेरी वजह तै हो रहे ये सारे काम, और तेरी वजह तै बहुआं ने इतनी नीची देखनी पड़ रही है। ना और भी है बूढ़ले, कूण में बैठे पावां घरां में, रोटी भी कोन दे टाइम पे। फिर रोटी ना दे। कुलदीप, चुप हो जा बेटा। बोड़िया किमे गलत कोनी कहंदी, सही कहण लाग रही है। कोई बात ना बेटा, पड़ोस पड़ोस में चीज मांगी भी जाया करे, कोई दिक्कत कोनी। और बोड़िया, कोई बात ना, ले जा आटा तू, मेरी गलती थी, मैं हाथ जोड़ू हूँ। ले जा क्यों ना, करोड़ीमल बणेगा तू तो। ले बिमला, ले दे। ना, इब क्या खातर ले जाऊं, हम पिसा लेंगे। ना गुस्सा हो। ना दे दे, ना भाई। रहण दे, पैसे थोड़ी देगी। दो रोटी घाल दियो बना के। कोई बात कोनी बेटा। गैस फूकेगी काकी तेरी। वानो बता जाएगी ना, तो रोटी भी ले लेंगे। अरे ना ऐसा। ए बिमला, ले जा, ना बुरा मानने, मैं तेरा जेठ लागूं, कोई बात नहीं। जी, आइंदा बता दी सजा। देहली सोने कोना काकी तेरी।